अस्सलाम वालेकुम। आज हम दोबारा उस मुतासरा फैमिली की तरफ आए हुए हैं जहाँ हर फर्द किसी न किसी बीमारी में मुब्तला है और बहुत ज़्यादा टफ लाइफ सरवाइव कर रहे हैं। और कुछ ही टाइम पहले आए थे, बहुत ज़्यादा इश्यूज हैं, मसाइल हैं, और अल्हम्दुलिल्लाह हम इनके लिए व्हील चेयर का अरेंजमेंट करके आए हैं और कमोड, ताकि ये अम्मा जो हैं इनको फालिज की जो है तकलीफ़ हुई थी, जिस वजह से इनका चलना फिरना मुहाल है। समझें कि वॉशरूम तक जाना आना या फिर घर में भी चलना बहुत ज़्यादा मुश्किल है, एक जगह से दूसरी जगह जाना। तो यही चीज़ देखते हुए अल्लाह पाक के करम से इनके लिए व्हील चेयर और कमोड का इंतज़ाम करके आए हैं। ये सब कुछ अल्लाह पाक की तरफ से है और जो जिन्होंने हमें सपोर्ट किया है उनका बहुत ज़्यादा शुक्र गुज़ार हूँ कि वो इस मुतासरा फैमिली के लिए दर्द रखते हैं। और ऐसे बहुत से हमारे व्यूवर्स हैं, दोस्त हैं, बहनें हैं, जो कि हम वक्त तैयार रहते हैं ऐसी फैमिलीज़ के लिए, उनको फैसिलिटेट करने के लिए, अल्लाह पाक को राज़ी करने का कोई ना कोई बहाना ढूंढते रहते हैं। आइए पूछते हैं इन फैमिली से कि इनको क्या क्या मसाइल हैं और ये किस तरह लाइफ स्पेंड कर रहे हैं और इनके क्या हालात हैं। अस्सलाम वालेकुम। वालेकुम सलाम जी, क्या हाल है? ठीक है, ठीक अल्हम्दुलिल्लाह। अच्छा, सुनाएं बच्चों का। अल्लाह पाक का शुक्र है, लेकिन माधुरी दे पैदाशी अखी को बची, ये मेरा बच्चा और मैं अखी तो पैदाशी जी जी, यानी ये नजर मेरी बिल्कुल जरी ਇਹਦੇ ਵਿੱਚ ਅੱਧੀ ਹੈ। ਇਹ ਬੱਚੇ ਵੀ ਇਵੇਂ, ਉਹ ਬੱਚੇ ਵੀ। ਅੱਛਾ, ਮੇਰੀ ਘਰ ਵਾਲੀ ਲੱਤੇ ਹੁਣ ਮੌਤ ਆ ਜੇ। ਅੱਛਾ, ਯਾਨੀ ਚਾਰ ਬੱਚੇ ਤੋਂ ਬਾਅਦ ਇਹ ਕਾਲਜ ਦਾ ਹਿਸਾਬ ਬਣ ਗਿਆ ਜੀ। ਮੈਂ ਆਪ ਨਜ਼ਰ ਦਾ ਉਹ ਜਿਤਨਾ ਜੀ, ਕੋਈ ਭਾਈ ਸਾਡੇ ਨਾਲ ਮਿਹਰਬਾਨੀ ਕਰਦੇ ਹਨ ਤਾਂ ਸਾਡੇ ਘਰ ਦਾ ਖਰਚਾ ਵੀ ਚੱਲ ਪੈਂਦਾ ਹੈ, ਪਰ ਮੁਕੰਮਲ ਮੈਂ ਇਲਾਜ ਨਹੀਂ ਕਰਾ ਸਕਿਆ। ਅੱਛਾ, ਇਹਨਾਂ ਦੇ ਇਹ ਕੁੜੇ ਤੇ ਹਾਲਾਤ ਕੋ ਹੁਣ ਨਜ਼ਰ ਸਾਡੀ ਕੰਮ ਨਹੀਂ ਕੰਮ ਕਰਦੀ ਜੀ। ਇੱਕ ਬੱਚਾ ਛੋਟਾ ਜਿਹਾ 12 ਸਾਲ ਦਾ, ਯਾਨੀ ਉਹ ਬਾਹਰੋਂ ਮਜ਼ਦੂਰੀ ਕਰਦੇ, ਤੇ ਹੁਣ ਤੇ ਨਾਲ ਸਾਡਾ ਹਿਸਾਬ ਕਿਤਾਬ ਨਹੀਂ ਚੱਲਦਾ, ਨਾ ਇਲਾਜ ਕਰਾ ਸਕਦੂ, ਨਾ ਅੱਖੀ ਦੇ ਵਾਸਤੇ ਕੋਈ ਲੈਂਸ ਕੋਈ ਹੋ ਜਿਹਾ। ਤੇ ਅੱਲਾ ਪਾਕ ਮਿਹਰਬਾਨੀ ਕਰੇ ਤੁਹਾਡੇ ਆਉਣ 'ਚ, ਸਾਡੇ ਉੱਤੇ ਬਾਕੀ ਵੀ ਗ੍ਰਾਹ ਮਿਹਰਬਾਨੀ ਕਰਨ ਦੇ ਪੈਣ ਮੁਸਲਮਾਨ, ਤੂੰ ਸਾਡੇ ਵੀ ਰਲ ਮਿਲਦੇ, ਤੂੰ ਸਾਡੇ ਵਾਸਤੇ ਉਹ ਕੁਰਸੀ ਵੀ ਰਲ ਖੇਨਾ ਦੀ ਮੇਰੀ ਘਰ ਵਾਲੀ ਕਿਤੇ, ਤੇ ਰਾਸ਼ਨ ਵੀ ਖੇਨਾ ਦੇਵੇ, ਤੇ ਅੱਲਾ ਪਾਕ ਤੁਹਾ ਕੁੜੇ ਕੁਝ ਦੇਵੇ, ਤੇ ਜਿਹੜੇ ਅੱਲਾ ਸੀ ਉਹਨਾਂ ਦੀ ਖੈਰਾਤ ਕਬੂਲ ਕਰੇ ਸੀ। ਮੇਰੇ ਬੱਚੇ ਵੀ ਅੱਖੀ ਤੋਂ ਮੌਤ ਆ ਜਾਣ, ਮੇਰੇ ਇਹ ਦੋ ਬੱਚੇ, ਇੱਕ ਮੇਰੀ ਘਰ ਵਾਲੀ, ਮੈਂ ਹੀ ਕੋਈ ਪਕੜ ਤੇ ਬਾਥ ਦਾ ਜਾਂ ਕੋਈ ਕੱਪੜੇ ਧੋਵਣੇ ਕੋਈ ਪਾਵਣੇ ਕੁਝ ਕਰਨਾ, ਘਰ ਦੇ ਮਸਲੇ ਮਸਲੇ ਮੈਂ ਖੁਦ ਬਿਮਾਰ ਥਿਆ ਵਾ, ਮੈਂ ਆਪਣਾ ਨਹੀਂ ਕਰਾ ਸਕਦਾ ਤਕਰੀਬਨ, ਇਹਨਾਂ ਦਾ ਵਾਲ ਮੈਂ ਅੱਗੇ ਤੇ ਕਿਵੇਂ ਕਰਾ ਸਕਾਂ, ਜਿਤਨੇ ਕੁਛ ਹੀ ਸਕੇ ਸਾਡੀ ਆਵਾਜ਼ ਜਿੱਥੋਂ ਤੱਕ ਪਹੁੰਚਦੀ ਪਈ ਹੈ। ਫੀ ਸਬੀਲਲਾਹ ਦੇ ਸਨ, ਅਸਾਂ ਉਹਨਾਂ ਦੇ ਵਾਸਤੇ ਬੱਚੇ ਨਮਾਜ਼ ਪੜ੍ਹਦੇ, ਅਸਾਂ ਵੀ ਦੁਆ ਮੰਗਦੇ ਰਹਾਂ, ਅੱਲਾ ਪਾਕ ਉਹਨਾਂ ਦੇ ਰਿਜ਼ਕ ਵਿੱਚ ਮਾਲ 'ਚ ਬਰਕਤ ਪਾਵੇ, ਅੱਲਾ ਪਾਕ ਉਹਨਾਂ ਕੋਲ ਸਭ ਕੁਛ ਦੇ ਸੇ, ਜਿੱਥੇ ਕੋਈ ਦਾ ਅੱਲਾ ਦੇ ਨਾਂ 'ਤੇ ਦਿੰਦੇ ਅੱਲਾ ਪਾਕ ਉਹਨਾਂ ਕੋਲ ਲੱਖਾਂ ਦੇ ਦਿੰਦੇ। ਅਸਾਂ ਉਹਨਾਂ ਦੇ ਵਾਸਤੇ ਕਾਫੀ ਦੁਆ ਮੰਗਸੂ, ਇਹ ਭਾਈ ਸਾਡੇ ਵਾਸਤੇ ਤੁਰਦੇ ਹਨ, ਮਿਹਰਬਾਨੀ ਕੀਤੀਆਂ ਨੇ, ਅਤੇ ਅਸਾਂ ਕੋ ਮੇਰੀ ਘਰ ਵਾਲੀ ਵਾਸਤੇ ਕੁਰਸੀ ਵੀ ਗਹਿਣਾ ਦੀਆਂ ਨੇ, ਕੋਈ ਰਾਸ਼ਨ ਪਿਛਲੇ ਵਾਰੇ ਵੀ ਦੇ ਗਏ ਹਨ ਅਲਹਮਦੁਲਿਲਾ, ਅੱਲਾ ਸਿੰਘ ਹੁਣੇ ਦੇ ਆਉਣ 'ਚ ਬਰਕਤ ਪਾਵੇ, ਅਤੇ ਕੁਝ ਸਭ ਕੁਝ ਦੇ ਦਿੰਦੇ ਨੇ, ਯਾਨੀ ਕਿ ਹੁਣ ਵੀ ਆ ਗਏ, ਅਤੇ ਹੁਣ ਦੀ ਮਿਹਰਬਾਨੀ, ਹੁਣ ਦੇ ਵਾਸਤੇ ਦੁਆ ਮੰਗਦੇ ਸੀ, ਅਤੇ ਤੁਹਾਡੇ ਵਾਸਤੇ ਵੀ ਅੱਲਾ ਪਾਕ ਤੁਹਾਨੂੰ ਸਭ ਕੁਝ ਦੇਵੇ, ਤੁਹਾਡੇ ਮਾਲ ਰੇਸ ਕੇ ਚੱਲਾ ਸੀ ਨੇਕ ਅਮਲ ਬਣਾਵੇ, ਤੁਹਾਡੇ ਬੱਚੇ ਕੋਲ ਤੁਹਾਡੇ ਮਾਲ ਰੇਸ ਕੇ ਰੋਜ਼ ਦੀ ਬਰਕਤ ਪਾਵੇ, ਅੱਲਾ ਤੁਹਾਡੇ ਸਫ਼ਰ ਵਿੱਚ ਕਾਮਯਾਬੀ ਕਰੇ ਅੱਲਾ ਪਾਕ। ਤੋ ਇਹ ਬਾਬਾ ਜੀ ਬਤਾ ਰਹੇ ਹੈ ਕਿ ਹਰ ਫਰਦ ਕਿਸੇ ਨਾ ਕਿਸੇ ਬਿਮਾਰੀ ਮੇਂ ਮੁਬਤਲਾ ਹੈ, ਇਹ ਇਨਕਾ ਬੜਾ ਬੇਟਾ ਹੈ ਜੋ ਕਿ ਇਸਕੀ ਨਜ਼ਰ ਵੀ ਬਹੁਤ ਜ਼ਿਆਦਾ ਵੀਕ ਹੈ, ਔਰ ਵੋ ਹਮਾਰੀ ਬਹਿਨ ਹੈ, ਇਨਕੀ ਬੇਟੀਆਂ, ਵੋ ਵੀ ਨਜ਼ਰ ਸੇ ਹਾਲ ਹੈ, ਉਨਕੋ ਵੀ ਨਜ਼ਰ ਕੁਛ ਨਹੀਂ ਆਤਾ। ਔਰ ਇਹ ਅਮਾ ਜਿਨਕੋ ਫਾਲਿਜ ਹੁਆ ਥਾ 10 ਸਾਲ ਪਹਿਲੇ, ਤੋ ਇਹ ਚਲਨੇ ਫਿਰਨੇ ਸੇ ਮਹਾਲ ਹੈ, ਏਕ ਹੀ ਜਗ੍ਹਾ ਬੈਠੀ ਰਹਤੀ ਹੈ, ਅਗਰ ਇਹ ਇਨਕੇ ਘਰ ਵਾਲੇ ਕਹੀਂ ਚਲੇ ਜਾਏ ਤੋ ਇਨਕੋ ਵਾਸ਼ਰੂਮ ਤੱਕ ਲੈ ਜਾਣੇ ਮੇਂ ਬਹੁਤ ਜ਼ਿਆਦਾ ਤੰਗੀ ਹੋਤੀ ਹੈ, ਆਨਾ ਜਾਣਾ ਬਹੁਤ ਜ਼ਿਆਦਾ ਮੁਸ਼ਕਿਲ ਹੋ ਜਾਤਾ ਹੈ। ਤੋ ਯਹੀ ਚੀਜ਼ੇ ਦੇਖਤੇ ਹੋਏ ਅਲਹਮਦੁਲਿਲਾ ਇਨਕੇ ਲਈ ਵ੍ਹੀਲ ਚੇਅਰ ਔਰ ਕਮੋਡ ਲਾਏ, ਤਾਕਿ ਇਨਕੀ ਜੋ ਜ਼ਿੰਦਗੀ ਹੈ ਕੁਛ ਆਸਾਨ ਹੋ ਸਕੇ, ਔਰ ਇਹ ਨਾ ਵੀ ਹੋ ਤੋ ਇਨਕੋ ਵਾਸ਼ਰੂਮ ਕੀ ਜੋ ਸਹੂਲਤ ਹੈ ਵੋ ਉਧਰ ਹੀ ਬੈਠੇ ਹੋਏ ਹੋ ਸਕੇਗੀ ਇਨਸ਼ਾ ਅੱਲਾਹ ਤਾਲਾ। ਤੋ ਵੋ ਵ੍ਹੀਲ ਚੇਅਰ ਲੇ ਆਏ ਔਰ ਅਮਾ ਕੋ ਦੇ, ਇਹ
ਇਹ ਅਮਾ ਤੁਹਾਡੇ ਵਾਸਤੇ अल्हम्दुलिल्लाह। और ये इनकी न्यू व्हील चेयर है, क्योंकि एक जो माजूर शख्स होता है उसके लिए ये व्हील चेयर की क्या अहमियत है ये एक माजूर शख्स ही जानता है, वो ही बता सकता है, क्योंकि एक मजदूर शख्स इसे अपनी टांगे ही समझता है, क्योंकि इसे बासानी घर में भी चल सकता है और कहीं आना जाना भी हो तो इसकी मदद से वो कहीं भी जा सकते हैं, क्योंकि अम्मा है, उम्र का तकाजा है, तो जो इन्होंने मुश्किलात तकालीफ देखी हैं तो वो हमसे देखी ना गई, और जिस ये गर्व और अजियत की ज़िंदगी गुजार रहे थे हमने सोचा कि क्यों ना कुछ अल्लाह पाक के करम से इनके लिए कुछ किया जाए, और जिन्होंने ये इस कार्यक्रम में हिस्सा लिया है अल्लाह पाक उनका ये कबूल करे, और उनके लिए ये फैमिली इस दुआएं मांग रही है, बल्कि तमाम व्यूवर्स जो भी हमारे देखने वाले हैं तमाम के लिए ये फैमिलीज भी, और ऐसी तमाम फैमिली जिनको हम अल्हम्दुलिल्लाह सपोर्ट करते हैं अल्लाह पाक के करम से, वो तमाम फैमिलीज दुआएं मांगती है, बहुत दुआएं करेंगे, बहुत बहुत ही दुआ करते रहेंगे सबके लिए। जी अम्मा जी, किवें लगी है तुआ को? सोहनी चंगी है ना? ਹੋਣੀ ਜਲਾ ਇਹ ਸਾਡੀ ਪੂਰੀ ਜ਼ਿੰਦਗੀ ਕਦੇ ਖਰਾਬ ਨਹੀਂ ਸੀ ਜੀ, ਜਦਾਂ ਇਹਦੇ ਤੇ ਸਵਾਰ ਸੀ ਬਾਜ਼ੇ ਨੇ ਤੇ ਸੁਖੇ ਰਾਸਨ ਦੁਆ ਮੰਗਦੇ ਰਾਸਨ ਇਨਸ਼ਾਅੱਲਾ ਇਤਰਾ ਇਹ ਬੈ ਕਰੀ ਤੇ ਉੱਠ ਕੇ ਨਮਾਜ਼ ਵੀ ਪੜ ਸਕਦੇ ਨਹੀਂ, ਤੱਲੇ ਨਹੀਂ ਬੈ ਸਕਦੇ ਜੀ ਜੀ, ਉਹ ਕੁਰਸੀ ਨਵੀਂ ਹੈ ਨਾ ਇਹਨੋਂ ਤੇ ਇਹ ਵਾਸ਼ਰੂਮ ਵਾਸਤੇ, ਅੱਛਾ ਉਹ ਦੇ ਵਾਸਤੇ ਠੀਕ ਹੈ, ਇਹ ਇਥਾਂ ਬੈ ਇਹਦੇ ਉੱਤੇ ਬੈ ਤੇ ਪੜ ਸਕਦੇ ਜੀ ਜੀ, ਉਹਦੇ ਉੱਤੇ ਬੈ ਤੇ ਪੜ ਸਕਦੇ ਤੇ ਇਹ ਜਿਹੜਾ ਨਾ ਇਹ ਇਹ ਨਿਕਲ ਗਿਆ ਜੀ ਰਾਸਨ अपने रिश्तेदार को या एक मेरे बच्ची बाहर के नम जाते यानी इंतजार करना इंतजार करना पड़ता हूँ भी बाहर वही कहीं ना कहीं को घर वाला खड़ा थे मैं कहीं बे बंदे को ला दूसरा को गेन वन जे काम है था मान लो साउंड ना रहे इतना घर है जड़ा कोई चीज असा आप दे हाथ में रखा हूं तो वाला उठू चाओ हूं अगर ना तो सारे को ब्याह बंदा वैसे जड़ा वो वाला एक दूसरे को पूछ दे से वाला से एक दूसरे की मदद करे से ज्यादा दूर दी नजर कह नहीं करीब है और इतने फासले से ऐसा कोई चेहरे से छा है भी वो कहना नजर से क्योंकि ये नजर असा को धूप ते हूं ते ज्यादा धूप भी होवे ते सिर दा दर्द अखी दा दर्द शुरू थी जाए तो वो आपका अपॉइंटमेंट लेंगे डॉक्टर से किसी अच्छे डॉक्टर से तो आपने आना है इंशाल्लाह चेकअप कराएंगे तो अल्लाह पाक ने चाहा तो आपकी नज़र ठीक हो जाएगी इन बच्चों की भी ठीक हो जाएगी हमारी फर्स्ट ऑफ ऑल यही तरजीह है कि इनकी नज़र ठीक हो जाए बाकी इलाज इंशाल्लाह स्टार्ट कराते हैं अगर कोई डॉक्टर ने तसली बख्श बात दी कोई सजेशन दी तो इंशाल्लाह इनका ट्रीटमेंट कराएंगे इंशाल्लाह और ये कुछ पैसे हैं इसमें ये कबूल करेंगे जी अल्लाह पाक कबूल करे इंशाल्लाह तो आपकी जो ज़रूरतें हैं वो पूरी करेंगे और इंशाल्लाह आपको कॉल करेंगे आपका उधर नंबर लेंगे और आपने बिल्कुल मायूस नहीं होना वो हम ही आपका एक टोटल इलाज कराएंगे जो भी होगा उसमें आपके कोई पैसे नहीं लगेंगे आपने परेशान नहीं होना अल्लाह पाक आपके रिस्क में बरकत पाए बहुत दुआ करेंगे बच्चे नमाज भी पूरा करेंगे नजर जिसकी आ जाए तो उसके लिए सब कुछ है ना जी जी राशन चल रहा है अभी जी जी अच्छा तो इंशाल्लाह राशन भी फिर दोबारा भिजवाएंगे आपको जी तो जो भी हमारे देखने वाले हैं
और जो हमें सपोर्ट कर रहे हैं उनका मैं तहे दिल से शुक्रिया अदा करता हूँ कि वो ऐसी फैमिलीज को सपोर्ट करने में हमारी मदद करते हैं। तो इसी के साथ वीडियो का इख्तिताम करते हैं, मिलेंगे नेक्स्ट वीडियो में, तब तक इजाज़त दीजिए, अल्लाह ने सुबह।